444 के साड़ी हो दहिया हो गईले भारी किया रे कोठा ऊपर सैया देवला मांगे ए अम्मा जी कोठा ऊपर सैया देवला मांगे ऊपर से करे रंगदारी हो दहिया हो गईले भारी 444 के साड़ी हो दहिया हो गईले भारी में हमर भारी जो बनावा ऊपर से 10 थान बरुए गहनावा में हमर भारी जो बनावा ऊपर से 10 थान बरुए गहनावा आनंद दोसवत बनल बारी हो दहिया हो गईले भारी 444 के शादी हो दहिया हो गईले भारी 444 के शादी हो दहिया हो गईले भारी धनंजय से कैसे बताई खाए के मन करे हमारा खटाई ए अम्मा जी सुनतनी अजय धनंजय से कैसे बताई खाए के मन करे हमारा खटाई मन मोही धरसया काबारी हो दहिया हो गईले भारी 444 के शादी हो दहिया हो गईले भारी 444 के शादी